आज केमती लगुच तुम शूटिंग रे अल्लू अर्जुन हो जाइए गोटे तेलुगु डायलॉग कहला తప్పు వాడదా తల తలది తగది పగారు చెప్పత్తా నేను ఒంటరి ఎక్కడ ఉన్నా నేను చెబుతున్నా నాడు కబడ్డీ చేస్తున్నాడు ఎక్కడ యాక్టింగ్ అయిపోయింది వెళ్ళిపోయిందిరా నేను యాడ్ చెప్పేసరా మీకు వెళ్ళిపోయిందిరా ఏంటి తెలుగు డైలాగ్ వచ్చేది మీనింగ్ ఇచ్చేది నేను జగన్నాథ్ రావు డాక్టర్ జగన్నాథ్ రావు ఊరికి శ్రీకాకుళం నేను అక్కడ వస్తున్నారా ఎక్కడ శ్రీకాకుళం కోటబొమ్మాలి తర్వాత టిల్లరు మీరు సారగొట్ట టక్కలి సంత బొమ్మాలి టక్కలి మా ఊళ్ళు ఉన్నారు మా మామూలు ఉన్నారు చిన్ని పైగా వాళ్ళు ముస్తుంది ఇందాపులు చూపండి వస్తున్న మొబైల్ పోతారా చంపేస్తాను చంపేస్తాను మళ్ళీ చంపేసిన పొడలకు కట్టేస్తున్నాడు గుప్పొస్తున్నాడు कौन कहवाक चाहते आज ये तो अल्लू अर्जुन फिल्म आमको एत प्रभावित कर सब तेलुगु हो जाऊ आम फिल्म आमको प्रभावित कर भगवान जानी आमर तो हूँ बापा भल फिल्म बापा डना कौन कहवाक चाहते भिड़ भर अच्छे कहबन भीषण जर है कम प्रति एत डेडिकेशन सार पलि मुझे सार आज भाई मत रात 12 फोन कर चलू टर्न आज आसबनी आम केमी कौन कर मुझे सार रिक्वेस्ट कर ना ना देह पर भी आसपर कि देखला सका सार आसिक आवेलेबल आम पहुंचे गालुआ माड़ुआ भाई सब रेडी कर बहुत गोटे पिला मुझे सिनसीयर माने आप बिलीव करेंगे राति 2:30 उठिली गाधे सब कम फिनिश कर सब एका है ना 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 भाई गाधे यही आमर सब वीडियो देखिए आम फेसबुक पेज को फॉलो करंतु लाइक करंतु।